स्वतंत्रता दिवस के अवसर पर भारत फ्यूलिंग स्टेशन खुर्सेदा परिसर में हर्षोल्लास के साथे राष्ट्रीय ध्वज फहरावल गईल। समाजवादी नेता भूपाल भारती झंडोत्तोलन कैलन। एह मौका पर पेट्रोल पंप पर उत्सव के माहौल बन गईल रहे। फ्यूलिंग स्टेशन के व्यवस्थापक मोहम्मद फकरे आलम साहेबगंज आ केसरिया के जनता के शुभकामना दिलन। वंदे वंदे वंदे। बड़ी शहादत के बाद भारतवर्ष के आज़ादी मिलल बा। हम भारतवासी हर्षोल्लास के साथ जश्न आज़ादी मनैनी। देश सदैव विकास के पथ पर अग्रसर रहे, अमन चैन बरकरार रहे और भाईचारा बनल रहे। ये हमर संदेश बा।